हेलो, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो स्वागत है मोर छोटे से दिनचर्या वाले ब्लॉग में। तो आज आप मन देखत हो, मैं एकदम तैयार व्यार होके हमन जात हन मानपुर। तो भाई मन आए हैं मोला लेगे बर करके, तो ये गाड़ी में जाना है अभी अपन ला। तो आप मन भी बने रहो। चलो ठीक है, वही मिलते हैं। तो अभी हमन आधा रास्ता में पहुंच गए हैं लगभग। ये ला बोलथे एकरा पास ला काली पहाड़ी करके। तो अभी यहीं तक पहुंच गए हैं और भाई चलात हे गाड़ी ला, ये दो झन मन मस्त। हमन आत हन अभी मानपुर जात हन, अभी आधा रास्ता में जस्ट पहुंचने वाला हन अभी। तो मोर मोबाइल में एकर बर नी बनात हंव, मोर में चार्जिंग नहीं है और भाई के क्वालिटी भी अच्छा है, देख सकत हो कि अच्छा आत है ऐसे करके। तो चलो आप मन भी बने रहो और सीधा वही मिलथन मानपुर में। अभी हॉस्टल जाना है पहले, ओकर बाद हॉस्पिटल ले जाना है। दो झन लड़का मन ब्लड चाची ल चाहिए ओकर बर करके। तो सबसे पहले वो काम कर लेथन, ओकर बाद आप मन ला बताबो आगे का होही करके। तो ये अभी हमन हॉस्टल पहुंच गए हन, देख सकथो सामने है हमर हॉस्टल, जो कि मैं यहाँ लगभग बहुत साल रहे हूँ भाई, गिन नहीं सकूँ इतना साल रहे हूँ। तो अभी यहाँ काम है, तो लड़का मन ले जाना है ब्लड निकलाए बर करके। तो अभी हमन हॉस्टल से निकल गए और ये भाई ला ले जाना है अभी, ब्लड दिही है। तो अभी हॉस्पिटल मिलथन सीधा आप मन से। तो ये पहुंच गए हमन नर्सिंग होम, तो यही ब्लड देही भाई है। तो मोला शर्म आथे, एकर कारण थोड़ा पीछे साइड लुक के बनात हूँ मैं वीडियो। तो चलो ठीक है, बने रहो अपन भी। हॉस्पिटल के काम तो हो गए, अभी हमन जात हन जो हमन मेन काम से आ रहे हैं वहाँ। तो ये हॉस्पिटल काम हो गए, तो चलो अभी आगे मिलथन आप मन से। तो आप मन देखे अभी थोड़ा देर पहले का का होइस तेला, हमन देखेन बहुत मजा आइस, आप मन भी देखो। अरे अभी नाश्ता करे बर आए हन एदे, अब चलो नाश्ता वास्ता करथन, ओकर बाद मिलथन आप मन से आगे। आज हरे मानपुर के बाजार, जो कि हमन आ रहे हैं मानपुर हॉस्पिटल के काम ला निपटाए के बाद। देख सकते हो मैं मुँह ला काबर बांधे हो, काबर कि मोला शर्म आत हे कस के यहाँ बनाए बर सबके बीच में। तो भाई मन खड़े हैं, मामा भी मिलिस एदे। तो बाजार के मजा लेथन, फिर जहाँ जहाँ जाहूँ आप मन ला दिखाहूँ, तो आप मन भी बने रहो। तो चलो आगे मिलथन आप मन साथ। अब थोड़ा सा सिनेमैटिक चेक करो। तो नाश्ता वास्ता करके हमन आए ना पेट्रोल डलाए बर करके। तो अभी पेट्रोल वगैरह डलाए ना, अभी शायद हो सके तो अभी घर जाए के पारी आ गए हमर। भाई साहब, कुछ ज़्यादा नहीं हो गया ये? तो अभी थोड़ा देर बाद घर वर जाबो, आप मन तब तक बने रहो। तो हमन आ रहे हैं मोबाइल दुकान, मोबाइल बनवा बर करके यहाँ। तो फिर अचानक कौन मिलिन देखो, जो कि बिना कॉल ना कोई मैसेज नहीं, अचानक आके यहाँ अचानक इत्तेफाक से मिल गई दीदी है। और चलो थोड़ा देर अब दीदी सन बात करथन। तो मोबाइल दुकान के काम वाम हो गए, यामिनी दीदी सन मिल के आ गए, अच्छा बात करेन। तो दीदी बोलत रहिस घर चल करके, लेकिन आज थोड़ा सा घर तरफ भी काम है करके नहीं गया मैं। हाँ, तो फिर कभी जाबो दीदी मन सन घूमे बर करके बोलिस। तो ठीक है दीदी, एक आध दिन घूमे बर जाबो इसे करके बोले मैं। हाँ, तो अभी ये हॉस्टल आए हम यहाँ, अब यहाँ से हमन घर जाबो। तो चलो यही एंड करथन हमर ब्लॉग ला। अच्छा लगी तो लाइक, कमेंट, सब्सक्राइब, शेयर कर दो जरूर, और कमेंट्स में जरूर बताओ कैसे लगिस मोर वीडियो हा। और जो चीज़ बर आ रहे हैं, जो काम में आ रहे हैं, वो काम तो नहीं हो पाइस, वो तो नहीं बताओ, ओकर लिए मैं माफ़ी चाहता हूँ। ठीक है, बाय बाय।